ಹರಯೇ ನಮಃ. ಗುರುವಾಯೂರಪ್ಪ ಆಚರಣಂ ನಾರಾಯಣಾಗಿಲ ಗುರು ಭಗವನ್ನಮಸ್ತೆ. ಸರ್ವತ್ರ ಗೋವಿಂದನಾಮ ಸಂಕೀರ್ತನಂ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. 17வது தசகம் ಧ್ರುವಚರಿತ್ರಂ. उत्तानपादनृपतेर्मनुनन्दनस्य जाया बभूव सुरुचिर्नितरामभीष्टा अन्या सुनीतिरिति भर्तुरनातृदासा त्वामेव नित्यमगदिक्षरणं गताभूत् अंगे पितुः सुरुचिपुत्रगम् उत्तमं तं दृष्ट्वा ध्रुवः किल सुनीतिसुतोतिरोषन् आशिक्षिभे किल शिशुः सुधरां सुरुच्याः दुःसन्त्यजा खलु भवद्विमुखैरसूया त्वन्मोहिते पितरि पश्यति तारवश्ये दूरं दुरुक्तिनिगतः स गतो निजाम्बा सा विश्वकर्मगतिसन्तरणाय पुंसां त्वत्पादमेव चरणं शिशवे शशंस आकर्ण्यसोऽभिभवदर्शन निश्चिदात्मा मानी निरेत्य नगरात् किल पञ्चवर्षः चन्द्रुष्टनारदनिवेदितमन्त्रमार्गः त्वामारराधदभसा मधुकाननान्ते तादे विषण्णहृतये नगरीं गतेन श्रीनारदेन परिसान्त्वितसिद्धवृद्धो पालस्त्वदर्पितमनाः क्रमवर्धितेन निन्ये कठोरतपसा किल पञ्चमासान् दावत्तपो बलनिरुच्छ्वसिते दिगन्ते देवातिदस्त्वमुदयत्करुणार्द्रचेताः त्वत्रूपचित्रसनिलीनमतेः पुरस्तात् आविर्बभूवित विभो गरुडाधिरूढः दावद्दर्शनप्रमदभारतरङ्कितं तं दृग्भ्यां निमग्नमिव रूपरसायनेते दुष्टूषमानमवगम्य कपोलदेशे संसृष्टवानसितरेण तदाधरेण दावद्विबोधविमलं प्रणुबन्धं येनम् आपाशदास्त्वम् अवगम्य दधीयभावं राज्यं चिरं समनुभूय भजस्व भूयः सर्वोत्तरं ध्रुवपदं विनिवृद्धिहीनम् इत्यूषुषि द्वैगते नृपनन्तनोऽसौ आनन्दिता किल जनो नगरीमुपेतः रेमे चिरं भवदनुग्रहपूर्णकामः तादे गदे च वनमातृधराज्यभारः यक्षेण देव निहते पुनरुत्तमेऽस्मिन् यक्षैः युद्धनिरतो विरतो मनुक्त्या शान्त्या प्रसन्नहृदया धनधातुभेदात् त्वद्भक्तिमेव सुदृढामवृणोन्महात्मा अन्धे भवत्पुरुषनीतविमानयादः माद्रासमं ध्रुवपते मुदितोऽयमास्ते एवं स्वभृद्यजनपालनलोलधीस्त्वं वातालयाधिपनिरुन्ति ममामयोगान्. ಶ್ರೀ ಹರಿಯೇ ನಮಃ. ಗುರುವಾಯೂರಪ್ಪ ಚರಣಂ ನಾರಾಯಣಾಗಿಲ ಗುರು ಭಗವನ್ನಮಸ್ತೆ. ಸರ್ವತ್ರ ಗೋವಿಂದನಾಮ ಸಂಕೀರ್ತನಂ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ.